सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ओम नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति। ओम नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति। पाशांकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा। ओम नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति। ओम नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति। पाशांकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा। पाशांकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा। पाशांकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा। पाशांकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा। पाशांकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा। पाशांकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा। पाशांकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा।
ಗಜವದನ ಬೇಡುವೆ ಗಜವದನ ಬೇಡುವೆ ಗೌರಿ ತನಯ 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 ತ್ರಿಜಗವಂದಿತನೇ ಸುಜನರ ಪೂರಿವನೇ ತ್ರಿಜಗವಂದಿತನೇ ಸುಜನರ ಪೂರಿವನೇ ಗಜವದನ ಬೇಡುವೆ ಗೌರಿ ತನಯ ತ್ರಿಜಗವಂದಿತನೇ ಸುಜನರ ಪೂರಿವನೇ ಗಜವದನ ಬೇಡುವೆ पाशाङ्कुशधर परम पवित्र पाशाङ्कुशधर परम पवित्र पाशाङ्कुशधर परम पवित्र पाशाङ्कुशधर परम पवित्र मूषिकवाहन
ಅಂತ ಕಟ್ಕೊಂಬನ ಪ್ರವಚನ ಸರ್ ನಿಮಗೆ ಇನ್ಸ್ಟಾಗ್ರಾಮ್ ಫೇಸ್ಬುಕ್ ಅಣ್ಣ ಮೈಕು ಆಡಿಯೋ ಬರ್ತಿಲ್ಲ ನೋಡಿ ಆಡಿಯೋ ಬರ್ತಿಲ್ಲ ಅವ್ನಿಗೆ ಇದು ನೋಡಿ ನೋಡು ಹಲೋ ಹಲೋ ಚೆಕ್ ಚೆಕ್ ಮೈಕ್ ಚೆಕ್ ಹಲೋ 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 ಚೆಕ್ ಚೆಕ್ ಮೈಕ್ ಚೆಕ್ ಹಲೋ ಹಲೋ ಚೆಕ್ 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 ಮೈಕ್ ಚೆಕ್ ಹಲೋ ಹಲೋ ಓಂ ರಾಯೋ ಬುದ್ಧ ಸಂಗಮಾನೋ ವಸೂನಾಯಜ್ಞಸ್ಯ ಕೇತುರ್ಮನ್ಮಸಾದನೋ ವೇ ಅಮೃತತ್ವಂ ರಕ್ಷಮಾಣಾಸ ಏನಂ ದೇವಾ ಅಗ್ನಿಂಧಾರಯನ್ ವಿಷ್ಣವೇ ನಮಃ. आगे पटों में आकर संगनंतर द्वारपाल कमेटी तने इतना अडप पंपिंग हाँ मानवार था तने इतना तरी होता है कि समाजाने हमें कमेटी में सर्वाना आयोग मानो सर्वाना यहाँ प्रकरण ब्रह्मांडा
सीतापती रामचंद्र के मुख्य प्राण से नमस्कार करून शेती 5 दिवस पर्यंत तुम्ही सर्वांनी उपासन केली सर्व महागणपती नमस्कार करून परमपूज्य स्वामी चरणारविंदा नमस्कार करून सर्व महागण नमस्कार करून एक गणेशोत्सवाबद्दल बोलवण्याचा प्रयत्न करतो. देवता कर्तव्य हे एक अमूल्य विषय हो. देवाला पूज करते जाऊ, देवाला स्मरण करते जाऊ, देवाला चिंतन करते जाऊ, हे पूरा लोकांना मिळतात सांगते नाही. यत्पूर्वं ललिता विधिना ललाटविदितं तन्मादितुं तत्क्षमः. करताना करना आम्हाला भूमातूकडे पाय पडतो म्हणून दिसणार किती लोक पडेल सांगशीला कसं नव्हते कारण कसं पडेल पूर्वजन्मात त्याचं शिवतान सांगते नाही. कारण आमगेल हो गौडसार समाज हो अत्यंत संस्कारयुक्त संस्कृतीयुक्त धर्मयुक्त अनेक समाधानयुक्त समाज आमगे सौजन्ययुक्त समाज. तशाम हतकारण मूल कारण कसं नाही तरी ते समाज आणतो गुरु जावता गुरु विल्लದ ಮಠ ಹಿರಿಯ ವಿಲ್ಲದ ಮನೆ ನೋಡಿ कसं गुरुशिवाय त्यांचे कार्य साधन करते इतलो कोट्याचं तरीची नोट लेकर विषय पडे गुरु आशीर्वाद काढले काय तेव्हा विचार बळे गुरु प्रसन्न करते मात्र देवा घरी मुनिदरे गुरु काय म्हणून गुरु मुनिदरे पण त्याच्यातरी देवांतरी राग कोप केलो सांभाळून ते गुरु समजा. तर गुरुला राग केलो गुरुचेरी आम्ही कसं की एक विघटनमध्ये कसं की विचार करलो गुरुचेरी कसं आक्षेप केलो गुरुचेरी एक पूज्य भावना एक गुरु म्हणे स्वामी झाले त्यानंतर गुरु म्हणे मार्गडे आनमा तोच गोर असतो. हे तर त्यांनी आमच्या मनात चल्ली कोणते नाही आणि त्यांना जे आम्ही साधन करतो असा आजच्या विषय. आणि तुमका बेंगलोरचे महानगरांपर्यंत 2 गणपती चान्स एक द्वारका गणपती एक अयोध्येचे गणपती वेगळे तरी नंद गोकुळ म्हणून नाव ठेवते पावसा आणि आषाढ धोरण आता भाद्रपर्यंत 3 महिने अयोध्या चलते. कारण कसं नाही कमेल निवडून वीर विठ्ठल रामदेव चक्र आणि आमगे धंदा द्वारकानाथ स्वाम्यांनी समाजांतू संघटन जावका संस्कार जावका संस्कृती उत्कृष्ट जावका त्यांनी पूरा दुर्वा व्यवस्था भयंकर कष्ट ते फोटो जो पडेल एक अजय नळे माल ते तो आमगे गणपती ताची लगी भारताना स्वाम्याला दिले फोटो सोडून त्यांना परिस्थिती कशी आज आपण कंचनमने एक गौरवपूर्वक कंचनमने आमगे भविष्यात आमचं कंचनमने जे भविष्य उज्ज्वल करून टाकेल ते भाईकडे अत्यंत पुढे ज्याला बहुत्सव आज होते गुरुरूपांतर एक मार्गदर्शन घेऊन समाजाचे आत्मचिंतन सध्या भाईकडेपर्यंत आज परमात्मा विराट रूप पडेल तिथे आत्मा समाधान जायचं म्हणजे हे बदल एक विचार करतो व्यवस्था असं एक आज आमच्या गणपती वयोमान आमगे वयोमान आणले आमगे वयोमान आणले अर्ध शतमानाचे आणि मुकाल वर्ष 60 वर्ष चालले गणपती 60 वर्ष शांती मुकाल गणपती 90 वर्षपर्यंत कंचनमने साम्राज्य किती लोकांकडे नाही हजारो लोकांचा उद्धार केलो या कशी पूर्ण दिले तसं लकेल हो महागणपती कृष्णार्थ सिद्धी प्रदाय त्यांनी काहीतरी गणपती म्हणले की काही नाम असत कळला अनेक विश्वभर म्हणले अनेक नाम असत अनेक संगी नाम असत विघ्न निवारकाय नमः पार्वती नंदनाय नमः उमा
गणपती बाप्पा राम बापू म्हणतावे विठ्ठल बापू म्हणतावे ना आम्ही इतकं नीट त्या गणपतीचं कोणने पूजा करे किती लोक लक्षोपलक्ष कोट्यान कोटी लोक आमगेले एक मनान पाय पडची एक देव म्हणा गणपती दिला हक्का विशेषण कसं आहे कलियुगात कलयुग सिद्धिविहीनानां सिद्ध शीघ्र प्रदस्तु गणपः आमका मस्त कर्तव्य पुरुषोत्तम असा आमला प्रसाद आराई पडेता तो कुर्चेर बसून तास घंटा बोलत बसतो आमका एक म्हणून इतकी गडबडी पडली बटमा आमगे एकत्र एक पहिला प्रसाद घेतला मला तरी बटमा आमगे पडली मोठी काम करत पडल्या म्हणून फक्त अशी प्रसाद घेतली गडबडी ही पूर्ण आम्ही पडत असताना आमगे कसं की ते म्हणायचे वो जोड अंग मात्र काही का एक लहान मात्र ही केन्ना करते ना कारण असं की म्हणे तुम्ही प्रसाद घेवचे कशी वेळ करता पडे तशी तुमगेलं हो आमगेलं गणपती तुमगेलं मनात घुमत देवता प्रसाद घेवता तो ते तुमचं तिथं पुण्य मिळता हंग गडबड करून गणपती बी पाय पण अशी फुरसती एक मग वचका अशी हें फरक करचें ना हें जिवनांत तुला एक साधनेचें कर्तव्य वर्षांत आमकां एक पंता 5 दिवसां खातीर मेळचें असल एक हे 5 दिवस पर्यंत गणेशोत्सवाचे कर्तव्य अत्यंत वैभवारे अत्यंत योग्य रितीरे आनीक आदर्शयुक्त जावन हांगा हे महोत्सवाचें कार्य संपन्न जालें म्हणून जालें रे हे गणपतीक अप्प काण घे वरे तुम्ही तितलें केलें म्हणून जालें ना सेवा कसं नाही हातांत तशें अप्प झंपून घे वरे केल्ल्या बार केलें तुमी कारण कसं नाही प्रत्येकल्यान मन आमगेले गणपती द्वारका त्या अनुसार सेव केले प्रत्येकल्यांक ताणें हुट्टू लोकांक 1000 गटलो अप्प काण दिवचे जायना तेगेले रांदपी करचें तक्क तसन थंय करता तो करतलो असो आनी एकू दिलेलो अप्प खंयचो तो स्वर्णमय घे हो तुमकां हांव आरती केली तरी सकल पळयत आसा कोणें पुणी घेवन गेले रे म्हणून प्रसाद न्हय तो हां जाल्यार ताणें देवान एक काम कशें केलें म्हळ्यार ताचे भरची 5 फुल्ल सकल दिवन सोडले खाली अप्प मात्र उडयलें ना 5 फुल्ल ही हंकांची हो मेगेल्या हातांत तूं उरो म्हणून जाल्यार रे आमी केन्ना आमगेलें प्राशस्त्य कशें की म्हळ्यार रे भांगर सो मनुश्य रे म्हणटात कसं म्हणटाचे भारी बर मनुश्य भांगर सो मनुश्य म्हणून भांगर सो मनुश्य म्हळ्यार कारण कसं न्हय हांगा खंय हांगा भांगर मेळना झरयले रे तागेले गुण तसले सात्विक गुण साधनायुक्त गुण पूज्यता भावगुण संस्कारयुक्त गुण धर्मगुण हे पुरा तांत आशिल्ले मनशाक आमी कसं म्हणटाचे भांगर सो मनुश्य म्हणून तशें आमगेल्या देवान तुमकां पुरा भांगर सो मनुश्य करचे खातीर तो अप्प काण तुमकां दिलो परत आनी थंय येवन दवरला मागीर 5 फुल्ल मात्र उट्टू लोकां वांटल्यान ती उट्टू लोकां पावला हे आमगेले गणपती गुण कारण कशें की म्हळ्यार तो शीघ्र प्रदस्तु गणपः पोर कसन सांगलें अवनो वर्षा ते मंजूर दितो येद्यानी आलोचन ना हां जायना आत्ता जायन आमगेलें काम म्हूण लेख वरेक हांगा गौरी तृतीय दिवस काम करून दिलें आसतना कितले 1000 गटले उजारण आमकां मेळटात हांगा आमकां दिसता लोकां बी दिसया पावसो भटमाम हागेले सांगणी होड करता हागेले सांगणी सानी करता डॉक्टराले वचका जाल्यार विचार करका आमगेल्या आंगांत कसल आसा तें पयलें सांगचें शिक्का न्हय जाल्यार ताण दिलें वखद करडून दिलें न्ही तुमी घेवन येवन फाल्यां आनी 2 दिवसांनी दुसऱ्या डॉक्टराले वचचें येता ही परिस्थिती कोणाकय येवचें ना हो बी एक डॉक्टरूच आमगेल्या संवसारांत तुलें फरक पुरा ते भटमाम ते कोणा मुखांत सांगता भटमाम एक मध्यस्थी उरता तागेले मुखांत सांगता म्हणल्यार एक थंय मध्यवर्ती तो भटमाम ताणें तागेले सांगता कशी सांगून तरी ताका मनांत करता जायना हें कसा तेन्ना ताणें आयकूंक येता आमी तुमी सांगा पळय नाका तुमगे काम करचे बद्दल आमी बी थंय जाय तितले वेळ जाय करता कसं की म्हळ्यार आमगे समाजाक गणपती तागेले संविधानान आमचे एक विश्वास दवरला भटमामाच्या मुखांतर प्रार्थना केल्या काय का म्हणजे आत्मविश्वासात पुरा लोक चालू उरले तें आमकां आमगे उद्देश सांगितले आमगे स्वाम्यान आमगे गुरून यजमान वर्गान मधु कोणाका आपण एक उद्देश दिला कसं केलें 1000 20,000 50,000 10,000 25 जणांनी सेवा केली असा की ना 10 रुपये दिले तर 30 तोच खाली प्रसाद
25,000 गेले दोन दिवसांनी कसा एकदम म्हणून सांगे हे हम कामगार को निलूप देशो और इंसान हो कसं ना तसे एक बडे आई भजन काकर तू हर चल जाऊं हमने देवा संविधान आयोग ने न्यायालय के उठा तंगे मना को प्रसन्न समझो के त्याप्रमाणे जितना प्रसाद घेऊन आमका गुरु आज्ञा एक ह्याच्या निमित्तानं त्यांचे संदर्भ आले कोणत्या ब्रह्मदेवाला मग मैं क्या कित बदल कर ऐसा तुम्हें देखिए ऐसा करो मेरे समझ नहीं है तुमके सर्वांग चलो उद्देश्य मेरे समाज के गणपति मत मेरे गुरु नाम पड़े ना कलरे समाज भर जाओ मेरे उद्देश्य को मेरे हमसा नाम कसं सांगते असा त्या मेगेल गुरून दिल उपदेश मेगेल स्वाम्यान दिल उपदेश तेच प्रमाणाचेर आज हांव हांगा गणपतीक 59 वर्ष मक्क वर्ष हांव हांगे विचार करून आमी चारय लोकांनी 30 वर्षांनी हें कारण कशें की म्हळ्यार ते देवाल संबंदू आमगेले बरशी कशें आसा दोग्यो लोकांक संबंदू तुमी आमचेर कशें दवरल्या हें एक निदर्शन हेंची चल कामणीचे एक उद्देश ताटांत तुमी भरपूर घालून दितले जगदूचे कांय जायना मेगेले तुमगेले बी जायना खावची एक कशी तर तुमी खाल्लें जेवचें तुमी खाल्लें हांव खावचें कांदो लसण बी खायना हांव हां जाल्यार सात्विक आहार तसल तुमी ते प्रिती खातीरच हांव हांगा कसलें मेगेल हो समाज बरो जावका सर्वांले मनोबीट सिद्धी जावका पाप कोण कोण म्हणटा रे ते कसं कसं की तांगेलें सांगता खुशी जाता कसं की म्हळ्यार पोर तांणी कसं की सांगलें बट माम आमगेलें काम जालें हां तांणी सांगतसनाच आमकां एक नमुनो भयंकर संतोष जाता आमगेलो गणपती इतलो जागृत जाल्ले उल्लोचे मात्र सांग उल्लय ना सोळ्या रे कर्तव्य पुरा करून दाखयत म्हणले बदल हो आमगेलो गणपती निदर्शित जावन आसा ताज्या वेल्यान आतां तांकां स्वाम्यान आगमन जाता तुमी सर्वान स्वाम्याला आरती पळोवका समाज हो अशी संस्कार संस्कृती जागृत करचे खातीरची हो एक उत्सव द्वारकानाथ स्वाम्यान आरंभ केलो आज कितलीकी वर्ष नंतर विद्याधीश स्वाम्याला हांगा आगमन जालें चातुर्मासू 2 गणपती एक द्वारकेंतूल गणपती एक अयोध्येंतूल गणपती आज तुम्ही 5 दिवस पर्यंत पूज केल्लो स्वाम्याला गणपती तो अयोध्येंतूल गणपती हो द्वारकानाथा द्वारका भवनांतूल गणपती अशी दोनूय गणपत्यात विसर्जनेक भायर सरचे तुम्ही पुरा तयार जाले उद्देश इतलोचे समाजांत हो आमगेल समाजा बद्दल मात्र प्रत्येकलेन आबाल वृद्ध स्त्री पुरुषांनी आमगेल समाजात संस्कृती राखून घेया संस्कार चोवनाकाचे नष्ट जाता आमगेलो समाज सान जाता आयला आतां कारण कसं म्हणलें तुमकां प्रत्येकल्यान गोत आसा आनी ते केन्ना वंचीत जावचें ना समाजांत आमगेले एक मठ गुरुमठ आसा तांगेलो आदेश घेवका तांगेलो आज्ञा पालन करका घरांत म्हालगडे आसात तांणी सांगितलें तशें आयकुका कितले म्हयने घटल्यान आमी जोडच्यो लक्ष उपलक्ष जोडचे भाव आसा आनू आम्मा देव गुरू ब्राह्मण हो एक समाजांत तें घट्ट आसा देखून मात्र हे समाजांत तुमकां पुरा ऐश्वर्य धन पुरा तें दिलें म्हणून हें विसरनाशीचे संस्कार घरांत चेडवांक बरे एक विद्याभ्यास करतले विद्या प्रवृत्ती बरी जावं जाल्यार संस्कार प्रवृत्ती सोडचे वच नाकात हांतू तांकां चेडवांक बरो उपदेश दिवन धर्मबुद्धी आमगेल्या समाजाचे एक धर्म जागृत करचे बद्दल प्रयत्न करा मुखावेल पिळगेक एक ते सर्व अवश्य आशिल्ले विशय हें तुड दिल्यार खंय मेळना हाचे बद्दल तुमी निदर्शन तुमी एक हें जावका जाल्यार हे गणपती लायक आमगेले विद्या गणपती हो गणपती खंयची जावका तुमकां दिवन तुमकां जाव कशें पुरा तुमगेल्या मुखार घेवन तुमकां पुरा समाजाक हाजे वेल्यान तुमी केल्ली सेवा तो परमात्मा महागणपती विश्वंभर रितीन स्वीकार करून मुखारी परत तुमकां जाव कशें पुरा अनुग्रह करत अशें तसले एक दिव्य चेतन अगोचर शक्ती हे रुपाचेर वरून तुमकां सर्वांक अनुग्रह केलेली संधी आज न्ही परत प्रथम दिसा केलेली प्रसाद आज तुमकां आत्ताची दुर्वांपूर देवळांनी खुश केलें नाही कसं कारण आसता का आपल्याक दवरलो गुरून ती परंपरा हे जागेर पावल्या मागीर लक्षण केलें तांणी तसं नाही भारी खुशी हांव गेला इतकं खुशी कसं की म्हळ्यार मठा जेव्हा एक गुरू तो देवार गणपती तो गणपती उद्देश परत दवरून दवरलो आज विजृंभीत जावन वैभव घडत आसत तातूंत गुरू परत आनी आगमन जावन तुमकां अप्या प्रसाद सर्वांक दिलो ताच्यान तुमकां बेगीन कसं की खुशी जाली भाई हाज्यो बी एक दिल्या आनी मोदक आनी मोदकान सर्व वांछित फल मेळटा दुर्वांकुरान वैश्रवणत्व प्राप्त जाता बरे संस्कार येता धर्म जागृती जाता
ताची प्रतीक तुम्ही कशी केली म्हणजे रे मेघर अनुग्रह असा म्हणले फुकट काम दिलं ना आम्ही कशी केलं म्हणजे नाही आमच्या संस्कृती धर्म आचार विचार हे राखून घेतल्यावर मात्र दान दिले प्रसाद तुमच्या कुटुंबात उद्धार कारण देतात तुमचं सर्वांग आयुष्य आरोग्य सुख सौभाग्य सन्मंगल महागणपती अनुग्रह कोण कोण गणपतीचे अनेक रूपाचे तुमच्या गणपती सेवा केल्या प्रतिनित्य स्वयंसेवक वय महिला बंधव वय आम्ही लिंगलची सेवा केल्या अथवा आम्ही केले प्रत्येक सेवेनं तो परमात्मा संतुष्ट जाऊन तुम्ही सगळं जनता दर्शन म्हणतात त्या जनता दर्शन आवश्यकता सही घालणे बच्चे जरा हान घाली सही मात्रच नाही बुक्का आलेले 34 दिवस रे तुमचं त्याचे प्रतिफल दिलेला सांगा निदर्शन भरपूर असेल तशी जो आमच्या गणपती जागृती शतसहस्रमानपर्यंत वैभव वाढव तुमचा आमच्या समाजात तसं सद्बुद्धी सत्प्रेरणा संघटना आमच्या समाजात मिळव दोन येऊन तुमचा त्रिवेणी संगम स्नान केंद्र संपूर्ण एक रामदेव वीर विठ्ठल सेवा स्वामी सेवा दोन गणपती सेवा संगम स्नान केले तुमचे नित्य निरंतर मिळव अशी ज्याने परत पुनरागमन आहे त्या मुखावर आम्ही पुरा मिळणं परत ते गणपती सेवा करून कृतार्थ जाव्या सर्वांत तुमचं देव बरे देव बरे करता
ಹೋಗ್ಬೋದಾಯ್ತಲ್ಲ ಕ್ಯಾಮ್ರಾ ಹಾಕಿ ತೊಗೊಬೋದಾಯ್ತು ಅಲ್ಲಿ ಹೋಗಕ್ಕಾಗಲ್ಲ ರೀ ಹಂಗೆ ಅಡ್ಜಸ್ಟ್ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ಬೇಕಾಯ್ತು ಅವ್ರು ನೀನು ಹೇಳೋಕ್ಕಾಗಲ್ಲ ನನಗೆ ಹೇಳ್ತೀನಿ ನೀನು ಹೇಳೋಕ್ಕಾಗಲ್ಲ ನೀನು ಬಂದಿದ್ಯಾಕೆ ಅದು ತಕ್ಷಣ ನೀನು ಬಂದಿದ್ಯಾಕೆ ಅದು 5 ತಕ್ಷಣ ಏನು ಮಾತಾಡ್ತೀಯ ನಾನು ಮಾಡಲಿ श्रीमद्वल्लभ श्री विष्णु प्रेरणया श्रीणुप्रीत्यर्थम श्री गणपत्यंतर्गत विश्वंबर रूपी महागणेशस्य पंचदिनात्मक उत्सवांगत्वेन अद्य पंचम दिवसे श्री महागणपति प्रीत्यर्थम गंधादि पंचोपचार प्रसन्न पूजनमहं करिष्ये।
अथ ध्यानम् ॐ एकदन्तं शूर्पकर्णं गजवक्त्रं चतुर्भुजं पाशाङ्कुशधरं देवं ध्यायेत् सिद्धिविनायकं श्रीसिद्धिविनायकाय देवं गणपतये नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि श्रीखण्डं चन्दनं दिव्यं गन्धाढ्यं सुमनोहरं विलेपनं सुरश्रेष्ठ प्रीत्यर्थं प्रतिगृह्यतां गन्धद्वारां दुराधर्कां नित्यपुष्टाङ्करेखिणीं ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपभये श्रियं गन्धं समर्पयामि या फलनिर्या अफला अपुष्पायाश्च पुष्पिणीः बृहस्पतिप्रसूतास्तानो मुञ्चन्त्वं वहसः माल्यादीनि सुगन्धीनि मालत्यादीनि वै प्रभो मया हृतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यतां महागणपतये नमः सिद्धिविनायकाय नमः पुष्पं समर्पयामि धूपदीपार्थे दूर्वाङ्कुरान् अलङ्कारार्थे दूर्वाङ्कुरान् समर्पयामि नैवेद्यार्थे स्थापितनैवेद्यम् ॐ चन्द्रमा मनसो जातश्चक्षो सूर्यो अजायत मुखादिन्द्रश्चाग्निश्च प्राणाद्वायुरजायत सूयवसाद् भगवतीः भूयाथो वयं भगवन्तः स्याम अद्धितृणमग्ने विश्वदानें पिब शुद्धमोदकमाचरन्ति ॐ वन्दे वन्द्यं सदानन्दं वासुदेवं निरञ्जनम् इन्दिरापतिमाद्यादिवरदेशवरप्रदम् ॐ निर्विशिग्रणार्थं मृतोपस्तरणमसि स्वाहा ॐ प्राणात्मने नारायणाय स्वाहा अपानात्मने वासुदेवाय स्वाहा ॐ व्यानात्मने संकर्षणाय स्वाहा ॐ उदानात्मने प्रद्युम्नाय स्वाहा ॐ समानात्मने श्री अनिरुद्धाय स्वाहा अनिरुद्धाय इदं मम नैवेद्यं समर्पयामि नैवेद्यमध्ये पानीयम् उत्तरापोषणं हस्तप्रक्षालनं मुखप्रक्षालनं करोद्वर्तनार्थे चन्दनं मुखवासार्थे पूगीफल ताम्बूलदक्षिणां च समर्पयामि भूयाथो वयं भगवन्तः स्याम अद्धितृणमग्ने विश्वदानीं पिब शुद्धमोदकमाचरन्ति ॐ श्रिये जातश्रिया निरीयाय श्रियं वयोजरुद्रिभ्यो ददाति श्रियं वसानामृतत्वमायन् भवन्ति सत्या समिथामितद्रौ श्रिय एवैनं तच्छ्रियामा ददाति सन्ततं ऋचावषट्कृत्यं सन्तत्ये सन्धीयते प्रजया पशुभिर्य एवं वेद ॐ मङ्गलं भगवान् विष्णुर्मङ्गलं मधुसूदनः मङ्गलं देवकी पुत्रो मङ्गलं गरुडध्वजः ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् ॐ एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं हृदं च वरदं हस्ते बिभ्राणं मोक्षध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पये सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च तृट्यादौ प्रकृते पुरुषात्परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी गुणामरः नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते अस्तु लंबोदराय एकदन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय वरदमूर्तये नमः ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् ते हनाकं महिमानः सजन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् ॐ आवाहित श्री सिद्धिविनायकाय नमः मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि प्रदक्षिणनमस्कारान् समर्पयामि छत्रादि सर्वे राजोपचारार्थे अक्षतान् समर्पयामि आवाहनं न जानामि तवार्चनं पूजां चैव न जानामि क्षम्यतां गणनायक वक्रतुण्डमहाकाय कोटिसूर्यसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सिद्धिविनायकाय नमः प्रार्थनां समर्पयामि कायेन वाचा मनसेन्द्रस्मै नारायणाय समर्पयेत अनेन पञ्चदिनात्मक श्रीगणेशोत्सवाङ्गत्वेन अद्य पञ्चमदिवसे विसर्जनोत्तरं श्रीसिद्धिविनायकप्रीत्यर्थे कृत पंचोपचार प्रसन्न पूजनेन भगवान् तेन श्रीसिद्धिविनायकः प्रीयतां प्रीतो भवतु तत्सत् श्रीकृष्णार्पणमस्तु प्रमादात् कुर्वतां कर्म प्रत्यवेताध्वरेषु यत् स्मरणादेव तद्विष्णोः सम्पूर्णं स्यादिति श्रुतिः विष्णवे नमः विष्णवे नमः विष्णवे नमः गणपति बाप्पा मंगलमूर्ति
रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जळित मुकुट शोभतो बरा ऋण झुणती नूपुरे चरणी घागरिया जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना मूर्ती जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाटपा हे सदना संकटे पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना मूर्ती जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना मूर्ती जय देव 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 जय मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना मूर्ती जय देव जय देव जय देव जय देव वातापि गणपतिं भजेऽहं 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 वातापि गणपतिं
अकार उकार मकार श्री गणेश चरणाक नमस्कार अकार उकार मकार श्री गणेश चरणाक नमस्कार अकार उकार मकार ओंकार स्वरूपाक नमस्कार इष्टार्थदायक मोक्षप्रदायक इष्टार्थदायक मोक्षप्रदायक इष्टार्थदायक मोक्षप्रदायक विघ्नविनाशक पाशाकुशधरो विघ्नविनाशक पाशाकुशधरो मूषकवाहनो नित्यभयदायक मूषकवाहनो नित्यभयदायक अकार उकार मकार ओंकार स्वरूपाक नमस्कार अकार उकार मकार ओंकार स्वरूपाक नमस्कार अकार उकार मकार श्री गणेश चरणाक नमस्कार अकार उकार मकार श्री गणेश ಲಕ್ಷ್ಮೀಕಾಂತ್ ಅಣ್ಣ ಅಣ್ಣ ಫೋಕಸ್ ಲೈಟ್ ಇಲ್ಲಕ್ಕೆ ಲೈಟ್ ಈ ಕಡೆ ಬರಲ್ಲ ಲೈಟು ಲೈಟು ಅಲ್ಲ ಚೇಂಜ್ ಮಾಡ್ತಾರೆ ಗ್ಯಾಪ್ ಆಗುತ್ತೆ ನಮ್ಗೆ ಇದು ಬೇಕಾಗಿಲ್ಲ ನಮ್ಮ ನೆಟ್ವರ್ಕಲ್ಲಿ ಬೇಕಾಗಿಲ್ಲ ರೆಕಾರ್ಡ್ ಮಾಡಕ್ಕೆ ಹೇಳಿದಾರಲ್ಲ ಹೇಳಿದ್ದೀರಲ್ಲ ಹೋಗ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಹೇಳಿ ನಿಮ್ಗೆ ಲೈವ್ ಬರ್ತಿದೆ ನಂದು ಡಿಸ್ಟರ್ಬೆನ್ಸ್ ಇದ್ರೆ ಆ ಕಡೆ ಪಕ್ಕ ನಿಂತ್ಕೋಬೋದು ನಿಮ್ಮೊಟ್ಟಿಗೆ ಇಡ್ತೀನಿ ಅವ್ರಿಗೆ ನಾನು ಸ್ಕೂಟಿಂದ ಗಮನಕ್ಕೆ ಇಡ್ತೀನಿ ಅದೊಂದೇ ಸಾಕಲ್ವಾ ಮೆರವಣಿಗೆಗೆ ಅದೊಂದು ಕ್ಯಾಮ್ರಾ ನಾನು ನಿಮ್ಗೆ ಚೇಂಜ್ ಮಾಡ್ತೀನಿ ನಾನು ನಿಮ್ಗೆ ಕರ್ಕೊಂಡು ಬಿಡ್ತೀನಿ ವಾಪಸ್ ನಿಮ್ಗೆ ವಾಪಸ್ ಬಿಡ್ತೀನಿ ಅಂತ ಅಲ್ಲಿಗೆ ಪ್ರಶಿಕ್ಷಣ ಹತ್ರ ನಿಮ್ಗೆ ಬಿಟ್ಬಿಡ್ತೀನಿ ನೀವು ರೆಕಾರ್ಡ್ ಮಾಡಿ ಇಟ್ಕೊಳ್ಳಿ ಆಮೇಲೆ ಪ್ಲೇ ಮಾಡೋಣ ಅಂತ ಈಗ ಅವ್ರದ್ದು ಬರುತ್ತಲ್ವ ಕ್ಯಾಮ್ರಾ ಅವ್ರದ್ದು ರೆಕಾರ್ಡ್ ಲೈವಲ್ಲಿ ತರಿಸ್ತಿರ್ತೀನಿ ಅಷ್ಟಕ್ಕೆ ನೀವು ರೆಕಾರ್ಡ್ ಮಾಡಿ ಇಟ್ಕೊಳ್ಳಿ ನಿಮಗೆಲ್ಲ ಮೇಲೆ ನಿಲ್ಲಿಸ್ತಾರೆ ಅಂತವ್ರು ನಮ್ಮನ್ನ ರೆಕಾರ್ಡ್ ಮಾಡೋಕ್ಕೆ ಬ್ಯಾಟ್ರಿ ಚಾರ್ಜ್ ಇದೆಯಲ್ಲ ಫುಲ್ಲು ಇದೆ 51% ಇದೆ ಆರಾಮಾಗಿ ಸಾಕಾಗುತ್ತೆ ಅವನಿಗೆ ಅವ್ರಿಗೆ ಅದೇನೋ ಗೊತ್ತಿಲ್ಲ
ಸೈಡ್ ಸೈಡು ದ್ವರೆಯಂದದಲ್ಲಿ ನೋಡು ದ್ವರೆಯಂದದಲ್ಲಿ ನೋಡು ಶರಣೆಂಬೆ ನಿನಗೆ ಗಜಮುಖನೆ ಸಿದ್ಧಿದಾಯಕನೆ ವಂದಿತೆ ಶರಣು ಗಜಮುಖನೆ ಸಿದ್ಧಿದಾಯಕನೆ ವಂದಿತೆ ಶರಣು ಸಾಧುವಂದಿತನೆ ಆದರದಿಂದಲೇ ಮೋದದಿ ನಿನ್ನಯ ಪಾದವ ತೋರು ಸಾಧುವಂದಿತನೆ ಆದರದಿಂದಲೇ ಮೋದದಿ ನಿನ್ನಯ ಪಾದವ ತೋರು ಸಾಧುವಂದಿತನೆ ಆದರದಿಂದಲೇ ಸರಸಿ ಜನಾಭ ಶ್ರೀ ಪುರಂದರ ವಿಠಲನ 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 ನಿರುತ ನೆನೆಯುವಂತೆ ದಯ ಮಾಡು ದೇವ ನಿರುತ ನೆನೆಯುವಂತೆ ದಯ ಮಾಡು ದೇವ ನಿರುತ ನೆನೆಯುವಂತೆ ದಯ ಮಾಡು ದೇವ ಗಜವದನ ಬೇಡುವೆ ಗೌರಿ ತನಯ ತ್ರಿಜಗವಂದಿತನೆ ಸುಜನರ ಪೂರೇವನೇ ಗಜವದನ ಬೇಡುವೆ ಗಜವದನ ಬೇಡುವೆ ಗಜವದನ ಬೇಡುವೆ ಬೇಡುವೆ सुख करता दुख हरता वार्ता विघ्नाची नुर्वे पूर्वे प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव जय
रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जळित मुकुट शोभतो भरा ऋण झुणती नूपुरे चरणी घागरिया जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना मूर्ती जय देव जय देव जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाट पाहे सदना संकटे पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना मूर्ती जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना मूर्ती जय देव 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 जय मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना मूर्ती जय देव जय देव जय देव जय देव ಹೇಳಿದ್ದೀರಾ ಹೋಗ್ತಿದ್ರೆ ಹೇಳಿ ನಿಮ್ಗೆ ಲೈವ್ ಬರ್ತಿದೆ ಹಾಂ ನಮ್ದು ಇಷ್ಟ ಬಸ್ಸಿದ್ರೆ ಆ ಕಡೆ ಸುತ್ತ ಬಸ್ ಪಕ್ಕಳಿಸ್ಬೋದು ನಿಮ್ಮೊಟ್ಟಿಗೆ ಇಡ್ತೀನಿ ಅವ್ರಿಗೆ ನಾನು ಸ್ಕೂಟಿ ತಗೊಬರ್ಕ್ಕೆ ಇಡ್ತೀನಿ वादापि गणपतिं भजेऽहं वादापि गणपतिं भजेऽहं वादापि गणपतिं भजेऽहं वादापि गणपतिं भजेऽहं वादापि गणपतिं
भूतभव्यसेवितचरणं भूतादिसंसेवितचरणं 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 भूतभौतिकप्रपञ्चभरणं भूतभौतिकप्रपञ्चभरणं वीतरागिणं विनुतयोगिनं वीतरागिणं विनुतयोगिनं विश्वकारणं विघ्नवारणं वीतरागिणं विनुतयोगिनं विश्वकारणं विघ्नवारणं वातापि गणपतिं भजेऽहं वारणास्यं वरप्रदं श्रीवातापि गणपतिं पुरा कुम्भसम्भवमुनिवर प्रपूजितं त्रिकोणमध्यगतं पुरा कुम्भसम्भवमुनिवर प्रपूजितं त्रिकोणमध्यगतं मुरारी प्रमुखाद्युपासितं मूलाधारक्षेत्रस्थितं मुरारी प्रमुखाद्युपासितं मूलाधारवामकरविधृतेक्षुदण्डं निरन्तरं निटिलचन्द्रखण्डं निजवामकरविधृतेक्षुदण्डं कराम्बुजपाशबीजापूरं कलुषविदूरं भूताकारं हरादिगुरुगुहतोषितबिम्बं हंसध्वनिभूषितहेरम्बं कराम्बुजपाशबीजापूरं कलुषविदूरं भूताकारं हरादिगुरुगुहतोषितबिम्बं हंसध्वनिभूषितहेरम्बं वातापि गणपतिं भजेऽहं वारणास्यं वरप्रदं श्रीवातापि गणपतिं भजेऽहं गणपतिं भजेऽहम्
ಮೆಟ್ರೆಟ್ ಬರ್ತಾ ಇದೆಯಾ? ಮೆಟ್ರೆಟ್ ಬರ್ತಾ ಇದೆಯಾ? ಇಲ್ಲಿ ಬಿಡಿ ಈ ಕಡೆ ಈಗ ಕರೆಕ್ಟಾಗಿದೆಯಲ್ಲ? ಇಂಡಿ ಫಿಲ್ಟರ್ ಓಪನ್ ಮಾಡಿ. ಏನ್ ಕರೆಕ್ಟಾಗಿ ಆಯ್ತಲ್ಲ ಅಂಕಲ್? ಇಲ್ಲಿ ನೋಡಿ, ಕರೆಕ್ಟಾಗಿ ಆಯ್ತಲ್ಲ ಇನ್ನೇನು ನೋಡಿ, ಕರೆಕ್ಟಾಗಿ ಆಯ್ತಾನೆ ನೋಡಿ. ಫುಲ್ಲು ಹಳದೊಂದು ಹಾಕಿ. ಯಾರು? ನೀವು ಆನಂದ. ಯಾಕೆ? ಕ್ಯಾಮ್ರಾ ಎತ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ಬಿಟ್ಟವ್ರು ಪಾಪ, ಅಲ್ಲಿ ಮಡಗಿದ್ರು ಕ್ಯಾಮ್ರಾನ. ಇಲ್ಲಿ ನಾವೇ ಆಟ ಆಡ್ಸ್ಕೊಂಡು ಮಾಡಿದ್ದು. ಎತ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ಬಿಟ್ಟವ್ರು ಆ ಪಾಪ. ನಾನು ಬಂದೆ ಇವ್ರು ಕ್ಯಾಮ್ರಾ ಇಟ್ಟಿದ್ನಲ್ಲ ನೋಡ್ದ ಅಂತ. ಇಲ್ಲ ಅಣ್ಣ ನಿಮ್ಮವ್ರು ಯಾರು ಎತ್ಕೊಂಡಿರ್ಬೇಕು ಕೇಳ್ರಿ. ಯಾರು ಕೇಳಿದ್ರು ಯಾರು ನಾನು ಎತ್ಕೊಂಡಿಲ್ಲ ಅಂತವ್ರೆ. ಬ್ಯಾಗಿಗೆಲ್ಲ ಹುಡುಕಿದ್ರು. ಅವನು ಹಂಗೇನೆ ಸ್ವಲ್ಪ ಕೇರ್ಲೆಸ್ಸು. ಬ್ಯಾಗಲ್ಲೆಲ್ಲ ಮತ್ತೆ ನೋಡೋರು ಬ್ಯಾಗ್ ಉದ್ಧರಿಸಬೇಕೆಂದ ಶುದ್ಧ ಮತಿಯನ್ನು ಪಡೆದು ಉದ್ಧರಿಸಬೇಕೆಂದು ಮಧ್ವವಲ್ಲಭ ಶ್ರೀ ಕೃಷ್ಣ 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 ಕೃಷ್ಣ.
ಸೈಡ್ ಸೈಡು
ಹೇಳು ಕಿಶೋರ ಮೊಬೈಲ್ ತಗ ಮಾತಾಡು ಯಾರು ಶಶಾಂಕ ಹಲೋ ಹಲೋ ಕೇಳಿಸ್ತಲ್ಲ ಹಾಂ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಅವಾಗಿಂದಲೂ ಹಾಂ
विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा ॐ नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति ॐ नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति पाशाकुशधर विघ्नहरा मूषकवाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा ओम नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति ओम नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति आदि पूजित देवलंबोदरा मोदक प्रिया गुणगंभीरा आदि पूजित देवलंबोदरा मोदक प्रिया गुणगंभीरा सुखकर दुखहर कृपाकर निरंतर सुखकर दुखहर कृपाकर निरंतर ओम नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति ओम नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति गणेश सुमुख विनायक सिंधुरवर्ण गणनायक गणेश सुमुख विनायक सिंधुरवर्ण गणनायक श्रीहरि चरण भकुति प्रदायक श्रीहरि चरण भकुति प्रदायक ओम नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति ओम नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि
ಗಜವದನ ಬೇಡುವೆ ಗಜವದನ ಬೇಡುವೆ ಗೌರಿ ತನಯ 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 ತ್ರಿಜಗವಂದಿತನೇ ಸುಜನರ ಪೂರಿವನೇ ತ್ರಿಜಗವಂದಿತನೇ ಸುಜನರ ಪೂರಿವನೇ ಗಜವದನ ಬೇಡುವೆ ಗೌರಿ ತನಯ ತ್ರಿಜಗವಂದಿತನೇ ಸುಜನರ ಪೂರಿವನೇ ಗಜವದನ ಬೇಡುವೆ पाशाङ्कुशधर परम पवित्र पाशाङ्कुशधर परम पवित्र पाशाङ्कुशधर परम पवित्र पाशाकुशधर परम पवित्र मूषिकवाहन मूषिकवाहन मुनिजन प्रेम मूषिकवाहन मुनिजन प्रेम मूषिकवाहन मुनिजन प्रेम गजवदन ಬೇಡುವೆ ಗೌರಿ ತನಯ ತ್ರಿಜಗವಂದಿತನೇ ಸುಜನರ ಪೂರಿವನೇ ಗಜವದನ ಬೇಡುವೆ ಮೋದದಿ ನಿನ್ನಯ ಪಾದವ ತೋರು ಮೋದದಿ ನಿನ್ನಯ ಪಾದವ ತೋರು ಸಾಧುವಂದಿತನೇ ಆದರದಿಂದಲೇ ಮೋದದಿ ನಿನ್ನಯ ಪಾದವ ತೋರು ಸಾಧುವಂದಿತನೇ ಆದರದಿಂದಲೇ ಮೋದದಿ ನಿನ್ನಯ ಪಾದವ ತೋರು ಸಾಧುವಂದಿತನೇ ಆದರದಿಂದಲೇ ಸರಸಿ ಜನಾಭ ಶ್ರೀ ಪುರಂದರ ವಿಠಲನ ಸರಸಿ ಜನಾಭ ಶ್ರೀ ಪುರಂದರ ವಿಠಲನ ಸರಸಿ ಜನಾಭ ಶ್ರೀ ಪುರಂದರ ವಿಠಲನ
सुख करता दुख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव जय देव जय देव रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जळित मुकुट शोभतो भरा ऋण झुणती नूपुरे चरणी घागरिया जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाटपा हे सदना संकटे पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव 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 जय मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव जय देव जय देव वातापि गणपतिं भजेऽहं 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 वातापि
श्रीवातापि गणपतिं
ಮಾಡ್ತಾ ಬೆಂಚ್ ಮಾರ್ಕ लाग रहा है अंदर देखिए मैम नवीन आलं
पुरा कुम्भसम्भव मुनिवर प्रपूजितं त्रिकोणमध्यगतं पुरा कुम्भसम्भव मुनिवर प्रपूजितं त्रिकोणमध्यगतं मुरारी प्रमुखाद्युपासितं मूलाधारक्षेत्रस्थितं मुरारी प्रमुखाद्युपासितं मूलाधारक्षेत्रस्थितं पत्रादिचत्वारि वागात्मकं प्रणवस्वरूप वक्रतुण्डम् प्रणवस्वरूप वक्रतुण्डं प्रणवस्वरूप वक्रतुण्डं निरन्तरं निटिलचन्द्रखण्डं निजवामकरविधृतेक्षुदण्डं निरन्तरं निटिलचन्द्रखण्डं निजवामकरविधृतेक्षुदण्डं कराम्बुजपाशबीजापूरं कलुषविदूरं भूताकारं हरादिगुरुगुहतोषितबिम्बं हंसध्वनिभूषितहेरम्बं कराम्बुजपाशबीजापूरं कलुषविदूरं भूताकारं हरादिगुरुगुहतोषितबिम्बं हंसध्वनिभूषितहेरम्बं वातापि गणपतिं भजेऽहं वारणास्यं वरप्रदं श्रीवातापि गणपतिं भजेऽहं गणपतिं भजेऽहं हृदयाच्या तालावर नाचे गणेशू हृदयाच्या तालावर नाचे गणेशू निनादती पैंजणे हृदयाच्या तालावर नाचे गणेशू निनादती पैंजणे हृदयाच्या तालावर नाचे गणेशू निनादती पैंजणे उजळली त्रिभुवने प्रकाशली सारी मने उजळली त्रिभुवने प्रकाशली सारी मने छंद घुमे आनंदाचा आन हृदयाच्या तालावर नाचे गणेश निनादती पैंजणे हृदयाच्या तालावर नाचे गणेश निनादती पैंजणे सात स्वरांनी केली प्रार्थना सात स्वरांनी केली प्रार्थना गणराया तुम्ही यावे नर्तना गणराया तुम्ही यावे नर्तना यावे नर्तना
सारी मने छंद घुमे आनंदाचा आन. हृदयाच्या तालावर नाचे गणेशू निनादती पैंजणे. हृदयाच्या तालावर नाचे गणेशू निनादती पैंजणे. हृदयाच्या तालावर नाचे गणेशू निनादती पैंजणे. निनादती पैंजणे. निनादती पैंजणे. धगे तिटकड दे तिटक तिट तकेनदा श्री शंकर सुत उमानंदना सिद्धी प्रदायक श्री गजानना कत्तिटकड दे तिटक तिट तकेन धागे तिटक तगदिगन लंबोदर विघ्नेश्वर गणेश गणपती जगद्रक्षका आदि त्वं प्रणामधा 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 प्रणाम. अकार उकार मकार ओंकार स्वरूपाक नमस्कार. अकार
जरा तळा बघू श्रीकृष्ण गती प्रियना मध्ववल्लभा श्रीकृष्ण गती प्रियना गजमुखने सिद्धिदायकने वंदिके शरणु त्रिजगवंदितनाद देव देवके शरणु सुजनरिगे विघ्नवनु परिहरिसै शरणु गजमुखने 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 सिद्धिदा गणपति गजमुख मंडल विघ्न विनाशक विद्यासागर भजतिट मृदंग धुमकिट नगकिट मूषक वाहक पार्वती सुत हे प्रभु प्रणाम धा हे प्रभु प्रणाम धा हे प्रभु प्रणाम धा नमन गणेशा हे प्रथमेशा नमन गणेशा हे प्रथमेशा ओंकारा तू हे सर्वेशा ओंकारा तू हे सर्वेशा नमन गणेशा हे प्रथमेशा नमन गणेशा हे प्रथमेशा ओंकारा तू हे सर्वेशा ओंकारा तू हे सर्वेशा नमन गणेशा हे प्रथमेशा नमन गणेशा हे प्रथम नटराजाला वंदन करिता नटराजाला वंदन करिता नटराजाला वंदन करिता पंचारती ओ वाळुनी नमिता पंचारती ओ वाळुनी नमिता सप्तसूरलय मन प्रेरिता सप्तसूरलय मन प्रेरिता स्मरतो तुझया बुद्धिविधाता स्मरतो तुझया बुद्धिविधाता नमन गणेशा हे प्रथमेशा नमन गणेशा हे प्रथमेशा ಚೆಂಡು ಸೆಕೆಂಡ್ अंगेता आम्ही पाच दिवसा कार्यक्रम चंद्रावरचे उपयोग आहे अशीच एक विसर्जन कार्यक्रम जाऊन तुम्ही म्हणाल की बाबा घरात सौख्यातील भाव का त्या आमच्या एक्सपेक्टेशन प्रोग्राम जबाबदारी चंद्रावर जाऊ तसे मग तुम्ही रिस्क घेऊ नका कोणतं संधी असते राखू शकून सकल जवळ वेट काढू नका
अंकल मारते अंकल ಶಾಲೆಗೆ ಬಯಸುವ ಎಲ್ಲ ಗಣಪತಿ ವಿಸರ್ಜನಾ ಯಾತ್ರೆ ಎಲ್ಲ ವಿಸರ್ಜನಲ್ಲ ವಿತರಿಸ್ತಾರೆ ಶಾಲೆಗಾಗಿ ವಿಸರ್ಜನೆಗಾಗಿ प्रभो विघ्नहर्ता गणेशा अनन्ता प्रभो विघ्नहर्ता गणेशा अनन्ता नमो विश्व
ಅಷ್ಟೇ ತಾನ ಖುಷಿ ಎಷ್ಟು ಕೊತ್ತಿದೆ 2,000 ಸಿಕ್ಲು ಕೂಡ ಸಾಕು. ಮಿಸ್ಸಸ್ ಅಷ್ಟೇ ಕೊಡೋಲ್ಲ ನೀರೊಳಗೆ ಒಂದ್ಸಲ ನೀರೊಳಗೆ ಸುಸ್ತಾ ಇದ್ದೆ ಇಲ್ಲಿ ಇವತ್ತೇ ಇದನ್ನ ಪ್ಯಾಂಟ್ ಎಲ್ಲ ಹಾಕೊಂಡ್ಬರ್ಬೇಕಾ ಒಂದು ಪಂಚೆ ನೀವು ಇಲ್ಲ ಕೊಡಿಸ್ತಾ ಇದ್ದಪ್ಪ ನಾನೇ ಒಂದು ಪಂಚೆ ಕೊಡಿಸಿದ್ರೆ ಆಗ್ತಾ ಇದ್ರು ಎಲ್ಲ ಪಂಚೆ ನೋಡು ಅವ್ನು ನೋಡು ನಾನು ಇವತ್ತೇ ನಾವು ಪಂಚೆ ಹುಡ್ಕೊಳಕ್ ಬರಲ್ಲ ನಮಗೆ. ನಾನಿಲ್ವ ಹೆಂಗೆ ಹೊರ ಬರಲಿಲ್ಲ ಅಂದಂಗಾಯ್ತು. ಗೌಡ್ರಾಗಿ ಪಂಚೆ ಊಟಕ್ಕೆ ಬರಲಿಲ್ಲ ಅಂದರೆ ಎಂತ ಕೂಡ ಗೌಡ್ರ ಪಂಚೆನಲ್ಲಿ ಎಕ್ಸ್ಪರ್ಟು. ಅದನ್ನೇ ನೋಡೋದು ಎಲ್ಲರೂ. ಇವರು ಮಾತ್ರ ಪ್ಯಾಂಟ್ ಹಾಕೊಂಡು ಹೊರಗಡೆ ಬಂದಿದ್ದಾರೆ, ಒಬ್ಬರು ಹಾಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಫೇಸಿಂಗ್ ಅಶಿ ಭಾರತ ಅಂಕಲ್ ಅಕೌಂಟಲ್ಲಿ ಅಮೌಂಟ್ ಇದೆ ಅಲ್ವಾ? ಇಲ್ಲ ಫೋನ್ ಪೇ ಯೂಸ್ ಮಾಡ್ತಾರವಯ್ಯ. 500 ಕಳ್ಸ್ಕೊಬೋದಾಗಿತ್ತು. ಅವ್ರ ಬಿಸ್ನೆಸ್ ಏನು ಮಾಡ್ತಾರೆ? ಅವ್ರ ಬಿಸ್ನೆಸ್ ನಮ್ಮ ಮಣ್ಣಿನ ಗಣೇಶನ ಅಲ್ವಾ ಎಲ್ಲ? ಅಲ್ಲ ಮೊನ್ನೆ ಏನೋ ಒಂಚೂರು ಟೊಳ್ಳಿಲ್ಲ, ಅದಕ್ಕಲ್ವಾ ಸ್ವೀಟು. 15-20 ಜನ ಬೇಕು ಹಿಡಿಯೋಕ್ಕೆ. ಡೊಳ್ಳಿಲ್ವ ಒಳಗೆ? ಒಂಚೂರು ಡೊಳ್ಳಿಲ್ವಾ? ಪೂರ್ತಿ ಮೊನ್ನೆ ಅದು ಅಂತ ಹೇಳ್ಬಾರ್ದು. ಫುಲ್ಲು ಇದೆ, ಮಣ್ಣಲ್ಲೇ ಕಟ್ಟಿದ್ದು. ಆ ದೇವ್ರ ಸಾಫರ್ ಅಂದ್ಕೊಂಡಿದ್ದೀಯ? 5 ಸ್ಟಾರ್ ಹೋಟ್ಲಿಲ್ವಾ? ಆ ದೇವ್ರದ್ದೇ. ಆ ದೇವ್ರ ದುಡ್ಡಲ್ಲಿ ತೊಗೊಂಡಿರೋದು ಎಷ್ಟದು? 40 ಕೋಟಿ. ಈ ದೇವ್ರ ದುಡ್ಡು ಲೆಕ್ಕ ಹಾಕೋದು, ಸಂಪಾದನೆ ಮಾಡಿ ಈಗ ವರ್ಷಕ್ಕೆ 1 ಕೋಟಿ ನಮ್ಮ ಸ್ಟೂಡೆಂಟ್ಗಳಿಗೆ ಓದ್ಸೋಕ್ಕೆಲ್ಲ ಕಾಸು ಕೊಡ್ತಾ ಇದೆ ಗಣಪತಿ. ಆಕ್ಷನ್ ನೋಡ್ದಂಗೆ
ಅದೊಂದೇ ಮಾಡಲ್ಲ ಲೈವ್ ಅಲ್ವಾ. Doni ಹತ್ರ ಹಾಕೋ. ಅಲ್ಲೇ ಒಂದು ಬುಟ್ಟಿ ಹೊಡೆದ್ಬಿಡಿ. ಗಣಪತಿಯನ್ನ ಹೋಗಿ ಸೇರಿಸ್ಬಿಡಿ. ಮದುವಾಗಿದೆ ಹೊಸ್ತಾಗಿದೆ ಅವ್ರ ಅಮ್ಮ ನನಗೆ ತೊಳ್ಬೇಡಿ ಜಾಗ ಎಲ್ಲಿದೆ? ರೆಡಿ ನಿಂತ್ಕೊಂಡ್ರು. ಪ್ರತಿ ವರ್ಷ ನನ್ ಕೊಡತ್ತೀವಿ ಅವ್ರು ಯಾರು ಇಲ್ಲ. ಆಯ್ತು ಫ್ರೇಮ್ ಮಾಡಿ. ಕರೆಕ್ಟ್ ಟೈಮ್ ಇಲ್ಲ ಕಡೆ ಬಂದು ನಿಂತ್ಕೊಂಡ್ರು ನೀನು ಆ ಕಡೆ ಹೋಗ್ರಪ್ಪ, ನಮಗೆ ಹೋಗಕ್ಕಾಗಲ್ಲ. ಆ ಕಡೆಗೆ ಆಗೋದಿಲ್ಲ. ನುಗ್ತಾನೆ ಸಂಧಿನಲ್ಲಿ ನುಗ್ಗಿ ಅಭ್ಯಾಸ ಎದುರವಸ ಸ್ವಿಮ್ಮಿಂಗ್ ಬರುತ್ತಲ್ಲ. ಇದ್ರಲ್ಲಿ ಎಂಥದ್ದು ಬಿದ್ದರೆ 15 ಬಿಡ್ತಾನೆ. ಎಷ್ಟಿದೆ ಇದು? ಚೂರಾದ್ರೂ ಬರ್ಬೇಕು. ಅಲ್ಲಿದೆ ಎಂಥದ್ದು? हस्ताची मोडूया, आम्ही हस्ताची मोडूया, आम्ही राखून मोडूया, आम्ही राखून मोडूया, आम्ही राखून मोडूया.
ರಾಮನ ಬಂಟ ತಿರುಪತಿ ಎಂಬುದು ರಾಮನ ಬಂಟ ತಿರುಪತಿ ಎಂಬುದು ರಾಮನ ಬಂಟ ತಿರುಪತಿ ಎಂಬುದು ರಾಮನ ಬಂಟ ತಿರುಪತಿ ಎಂಬುದು ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಸಿಂಗಲ್ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಇಲ್ವೇನು ಎಲ್ಲ ಸೋಂಬೇರಿಗಳಾಗ್ಬಿಟ್ಟಿದ್ದೀರಾ ಸಿಂಗಲ್ ಸ್ಟ್ಯಾಂಡ್ ಇದೆ ಎಲ್ಲ ಇದೆ ಸಿಂಗಲ್ ಸ್ಟ್ಯಾಂಡ್ ಎಲ್ಲಿದೆ ಯಾಕೆ ಸ್ಟುಡಿಯೋನಲ್ಲಿ ಇಲ್ವಾ ಇಲ್ಲ ತರಬೇಕಂತ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಅದು ಅವನಪ್ಪ ಇದ್ದಾನೆ ಸೀನಿಯರ್ ಮೋಸ್ಟು ಹಲೋ ಸುಮ್ಮನೆ ಏಜ್ ಆಗಿದೆ ಅಷ್ಟೇ ಹಲೋ ತಲೆಗ ಬಾಡಿಗೆ ಸರಿ ಸರಿ ತಲೆಗಾಗಿಲ್ಲ ತಲೆಗಾಗಿದ್ರೆ ಸಿಂಗಲ್ ಸ್ಟ್ಯಾಂಡ್ ವರ್ಷ ಇದನ್ನೇ ಮಾಡೋರು ಗೊತ್ತಾಗಲ್ವಾ ವರ್ಷ ಇದನ್ನೇ ಕವರ್ ಮಾಡೋರು ಗೊತ್ತಾಗಲ್ಲ ಅಲ್ಲ ಆಗುತ್ತೆ ವರ್ಷ ಒಂದೇ ಆ್ಯಂಗಲ್ ಇರಬೇಕಲ್ಲ ಎಲ್ಲ ಚೇಂಜ್ ಆಗುತ್ತೆ ಸಿಂಗಲ್ ಸ್ಟ್ಯಾಂಡ್ ಎಲ್ಲೋದ್ರೂ ಯೂಸ್ ಆಗುತ್ತೆ ನೀನು ಒಬ್ಬನೇ ಹೇಳ್ತಾರೆ ಆಗುತ್ತೆ ಎಲ್ಲೋದ್ರೂ ಇದಾದ್ರೆ ಕಷ್ಟ ಸಿಂಗಲ್ ಸ್ಟ್ಯಾಂಡ್ ಈಗ ಅದೇ ಇರೋದು ಸ್ಟ್ಯಾಂಡು ಇದು ತಲೆನೋವಿದೆ ಏನು ಗೊತ್ತಾ ನಿನ್ನ ಕೈ ನೋವು ಆಗಬಾರ್ದು ಅಂತ ಪಾಪ ಏನೋ ಹೇಳೋದು ನಮಗೇನಿಲ್ಲ ನೀನು ಮಾಡ್ಕೋ ಆಮೇಲೆ ಬೆಳಿಗ್ಗೆ ಕರೆಕ್ಟ್ ಸರ್ ಸಂಘ ನಂತರ ಜಲ್ ಸ್ವಾಮೀಜಿ ಬರ್ತಾರಲ್ಲ ಆಮೇಲೆ ತೆಗಿ ಎಲ್ಲೋದ್ರಲ್ಲೇ ತರ ಸಿಗ್ಬೇಕು ಎಲ್ಲೋದು ನಾಳೆ ಸಿಗುತ್ತೆ ಪಾಲಿಶ್ ಫೋನಿಂದ ಹುಲಿ ಬಿಟ್ಟಂಗೆ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ಒಳ್ಳೆ ಪೆಟ್ಟು ಕಷ್ಟ ತಕ್ಷಣ ಒಂದವರ್ ತಕ್ಷಣ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಊರ ಮೈಟ್ ಅಲ್ಲಿ ಪುಷ್ ಮೈಟ್ ದಿಕ್ಕೆ ಏನು ಬೇಡ ಅವನಿಗೆ ಏನೋ ಕಡ್ಡಿ ತಗೊಂಡು ಸುಮ್ಮನೆ ಕಚ್ಬಿಡಿ ಕೊಡು ಅಷ್ಟೇ ಅಲ್ಲ ಫಸ್ಟ್ ಬೋಡಿ ನಿಂದೆ ಯಾರು ಮಾಡಲ್ಲ ಅಂತ ಹಾಗಾದ್ರೆ 5 ದಿವಸ ಆಯಿತು ಇವತ್ತು ನೀನು ನೋಡ್ಬೇಕು ನಮಗೆಲ್ಲ ನೀನು ಚೆನ್ನಾಗಿರ್ಬೇಕಂದ್ರೆ ನಮ್ಮನ್ನು ಇವತ್ತು ಈಗ 5 ದಿವಸ ಆಯಿತು ನನಗೆ ನಾಳೆ ಆಫೀಸ್ ಇಲ್ಲ ಅಂದರೆ 100% ನಾಳೆ ಆಫೀಸ್ ಹೋಗೋದು ಆಫೀಸ್ 1 ದಿವಸ ಟ್ರೈನಿಂಗಿಗೆ ಜನ ಇಂದಿರಾ ಗಾಂಧಿ ಹಂಗೆ ಕೇಳಿಸೋದು
ಸರ್ ತಾವು ಅದೇ ಮಾಡಿ ನಮ್ಮದು ಸ್ಟಿಲ್ಲು ಸರ್, ನಮಗೆ ಪ್ಯಾನಿಂಗ್ ಮಾಡೋಕ್ಕಾಗಲ್ಲ ಸರ್. ನೀವು ಇಲ್ಲಿಂದ ಅಲ್ಲಿ ತೋರಿಸ್ಬೋದು, ಅಲ್ಲಿಂದ ಇಲ್ಲಿ ಮಾಡ್ಬೋದು. ರೈಡ್ ಇದೆ, ಎಷ್ಟು ಫಿಶ್ ಐಟಮ್ ತೆಗಿಯಮ್ಮ, ಅವ್ನು ತೆಗಿತಾನೆ, ಅವ್ನು ಪ್ಯಾನಿಂಗ್ ಮಾಡ್ತಾನೆ. ಮಾರುತಿ ಅಂಕಲ್ ಆ ಕಡೆಗೆ ಆಗಳೆ BP ಮನ್ಸ स्वामी काय चमकी ಮೇಲೆ ತೆಗಿಯೋಕ್ಕದಿದೆ. ಇಲ್ಲ ನಿಮ್ಗೇನು ಮಾಡಿ ಗೊತ್ತಾ, ಚೈನ್ ಪುಲ್ಲಿ ಜೊತೆಗೆ ನಿಮ್ಮ ಅದ್ರ ಜೊತೆಗೆ ನೀವು ಸ್ಪೆಷಲ್ ಶಾಟ್. ಹೌದಾ? ಈ ಕ್ಯಾಮ್ರಾ ಅಲ್ಲ, ಗೋಪುರ. ಹಾಂ, ವಾಟರ್ ಪ್ರೂಫ್. ನೀವೊಂದು ಆಕ್ಸಿಜನ್ ಟ್ಯಾಂಕ್ ಹಾಕ್ಕೋಬೇಕು. ಯಾತ್ಗೂ 1-2 ಕೋಟಿ ಕೊಟ್ಬಿಡಿ. ಅದಕ್ಕೂ ರೆಡಿ ಇದೆಯಾ? 2 ಕೋಟಿ ಕೊಟ್ರೆ 2 ಕೊಟ್ರೆ ಅದಕ್ಕೂ ರೆಡಿ. ಹೋಗ್ಲಪ್ಪ, ನೀವು ಬೇರೆಯವ್ರು ಚೆನ್ನಾಗಿರ್ತಾರೆ, ನೀವು ನಮ್ಮ ಮನೆಯವ್ರು ಚೆನ್ನಾಗಿರಾಗೇನೆ 2 ಕೋಟಿ ಕೇಳಿದ್ದು. ಇಷ್ಟೇನ ಆಳ? ಇಲ್ಲ, ಕೇಬಲ್ ಇದೆ ಅಲ್ಲಿ, ಸ್ಟ್ಯಾಂಡ್ ಇದೆ ಅಲ್ಲಿ. ಹೌದಾ? ಆಳನ 12 ಅಡಿ ಅಷ್ಟದಾನೆ. 180 ಅಡಿ ಬಾವಿಲಿ ನೀರು ಮುಳುಗಿದ್ದೆ ಊರಲ್ಲಿ, ಹಳ್ಳಿ ಸೈಡಲ್ಲಿ. ಚನ್ನಪಟ್ಟಣ, ಅವ್ರು ಚನ್ನಪಟ್ಟಣದವ್ರು ಎಲ್ಲಿ? ಮಂಡ್ಯ.
राजू बांधील पीठ उरकला रे ना आता मागीर जरा काढेल नाही ते बांधला नव्हता का ಯಾವುದು ಆಯ್ತಲ್ಲ ಅಪ್ಲೈ ಮಾಡಿ ಹಾಂ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा ॐ नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति ॐ नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा ॐ नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति ॐ नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति आदि पूजित देव
देवलंबोदरा मोदक प्रिया गुणगंभीरा आदि पूजिता देवलंबोदरा मोदक प्रिया गुणगंभीरा सुखकर दुखहर कृपाकर निरंतर सुखकर दुखहर कृपाकर निरंतर ओम नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति ओम नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति गणेश सुमुख विनायक सिंधुरवर्ण गणनायक गणेश सुमुख विनायक सिंधुरवर्ण गणनायक श्री हरि चरण भकुति प्रदायक श्री हरि चरण भकुति प्रदायक ओम नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति ओम नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा ಗೌರಿ